ज्वजलपा। माउन्टेन टेलिभिजनय् ज्या न्ह्यब्वया माउन्टेन खँल्हाबल्हासं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। माउन्टेन खँल्हाबल्हाया थौंया ब्वय् झीसं पाहां कथं छम्ह अज्याःम्ह व्यक्तित्वयात निमन्त्रणा यानातयागु जुल। गुम्ह व्यक्तित्व नेपाःयागु धर्म, संस्कृति, परम्परायात म्वाका तयेमाः धकाः तसकं खतय् जुयाच्वंम्ह। उलि जक मखुसे बागमती प्रदेशया संस्कृति मन्त्री तकं जुयाः नेपाःया भाषा, धर्म, संस्कृति नापनापं थनयागु विकासया क्षेत्रय् नं उतिकं हे थःगु दुग्यंक ज्या यानाच्वनादीम्ह व्यक्तित्वयात सःतातयागु जुल। थौं वय्कः नाप नेपाःयागु धर्म, संस्कृति, भाषा नापनापं विकासया गतिविधि बारे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अय्जुयाः थौंया पाहां जुयादीम्ह बागमती प्रदेशया पूर्व मन्त्री फुकार महर्जनयात सःतातयागु जुल। वय्कः नाप थ्व हे थीथी विषयवस्तुया खँ ल्हायेगु जुइ। मूल रूपं वय्कः आः थौंकन्हय् नेपाल भाषा व तामाङ भाषा गु बागमती प्रदेशपाखें स्वीकृत जुल र कार्यान्वयन क्षेत्रय् वनेधुंगु खः, उगु भाषा विधेयकयात हयेगु लागि दुग्यंक ज्या सनादीम्ह व्यक्तित्व छम्ह नं खः। अय्जुयाः थौंया पाहां जुयादीम्ह पूर्व मन्त्री फुकार महर्जनजुयात ज्याझ्वःसं लसकुस यानाच्वना। लसकुस दु, ज्वजलपा। सुभाय् दु, ज्वजलपा विजेन्द्रजी। जिं नकतिनि थ्व ज्याझ्वः सुरु यानाच्वनागु झ्वलय् जिं धया कि छि छम्ह अज्याःम्ह व्यक्तित्व खः, गुम्ह व्यक्तित्व धर्म, संस्कृति, परम्परा नापनापं आः नकतिनि जक तामाङ भाषा, नेपाल भाषायात गु बागमती प्रदेशपाखें चाहिँ प्रदेश भाषा कथं चाहिँ कार्यान्वयन जुइधुंकल। उकिया लागि छि छम्ह तसकं हे दुग्यंक खतय् जूम्ह व्यक्तित्व, छिगु इलय् हे थ्व विधेयक पारित जूगु नं खत। कार्यान्वयन जक लिपा पालय् जूगु जुल। धाइले थुकथं भाषा, संस्कृति व थःगु क्षेत्रीय विकासय् निरन्तर लगे जुयाच्वंम्ह व्यक्तित्व जूगु जुयाः नं छितः जनतां 74 सालय् नं त्याकुल। आः नं निकः निकः तक छितः चाहिँ सभासदया रूपय् चाहिँ ल्ययातल धकाः धइगु छिगु ज्याया मूल्यांकन खत। आः छिलिसे खँल्हाबल्हा सुरु याये न्ह्यः दक्वसिबय् न्हापां आः छि ला मन्त्री जुयादीम्ह व्यक्तित्व। उबलय् चाहिँ बागमती प्रदेशय् चाहिँ कांग्रेसं त्वःतू जुयाः चाहिँ अथवा चाहिँ उ कारणं यानाः चाहिँ मन्त्री त्वःतल। राजीनामा बीमाल धाःसा आः हानं कांग्रेसया सरकार वल। छि हानं मन्त्री छाय् जुयामदी? यक्व यक्व सुभाय् दु विश्वन्धरजी, थुगु छिं प्रश्न यानादिल। थ्व विषयलय् दन छु लगे जू धाःसा, जि करिब करिब 9 महिना 12 दिन मन्त्री जुया। व मन्त्री जुइगु सिलसिलाय् छिं नकतिनि धयादीधुंकल। झीसं थ्व संघीयता लागू जुइ धुंकाः संघीयतां ब्यूगु अधिकार, एकल अधिकारयात प्रयोग यानाः बागमती प्रदेशं गु थन बहुसंख्यक जाति तामाङ व नेवाःत बस्ती दु थासय् झीसं तामाङ भाय् व नेवाः भाय्‌यात राष्ट्रिय कामकाजी रूपं प्रयोग यायेत गु झीसं ऐन हया व ऐनय् समग्र फुक्क सांसदतय्‌सं नं बांलाक सहयोग यानाः थ्व ऐन लागू जुइधुंकूगु दु। व ऐन लागू जुइगु नाप नापं छु धाःसा, आः व 9 महिना 12 दिन द भतिचा अःपुक चाहिँ द मात्र 3 महिना जि थप च्वने दु दुसा, जिं थ्व आज जस्तो झी थ्व ऐन कार्यान्वयन सिलसिलाय् भाषा विकास प्रतिष्ठान, भाषा विकास समिति दु, अले विशेषज्ञ समूह दु, व दय्‌केगु ज्या नं जिगु बाकि जुल। व बाकि जूगु कारणं यानाः छु धाःसा, द भतिचा खड्के जूगु गन थाय् लगे, द भतिचा अप्ठ्यारो लगे जूगु गन थाय् धाःसा, थ्व गु 9 महिना 12 दिन च्वनाः सहज रूपमा जिमिसं राजीनामा बिया त्वःता। व त्वःतबलय् चाहिँ कन्हय् व त्वःते धुंकाः द लगत्तै छु द यात ला, जिं थुगु झी सकलें मिले जुयाः थुगु झीगु तामाङ भाय् व नेवाः भाय्‌यात कामकाजी रूपय् प्रयोग यायेत झीसं गु ऐन हये धुन। व ऐन कार्यान्वयन याये चिन्ता ला दु हे जुल। व ऐन कार्यान्वयनया लागि झीसं सपोर्टिङ जस्तो भाषा विकास समिति, अले विशेषज्ञ समूह, नाप नाप छु धाःसा थ्व भाषा विकास यायेत झीसं थ्व भाषा ऐन लागू याये धुंकाः झीसं कार्यान्वयन थल झीसं छ्यलाबला छ्यले माःगु। व छ्यलेगु किसिमं याये धुंकाः द चिन्ता अन जुल। व झीसं छ्यले मफुत धाःसा, झीसं थ्व भाषायात छ्यले मफुत धाःसा, झीसं ऐन हयाः नं थ्व ऐनत झीगु अधुरो जुइ फु धइगु गु बिचार दुगु कारणं यानाः थप 3 महिना दु जूसा जिं थ्व फुक्क ज्या तमाम यानाः पिहां वये दु जूसा जितः भचा आत्मसन्तुष्ट ज्यू। अथेसां आः थ्व आःतक नं आत्मसन्तुष्ट मरु मखु, झीसं उलि, झीसं सदियौंनिसें झीसं गु आन्दोलन रूपय् न्ह्याकाच्वनागु, झीगु नेवाः भाय्‌यात कामकाजी रूपय् प्रयोग याये दयेमाः गु आन्दोलन न्ह्याकाच्वनागु, व ला छगू हद तक पूरा जूगु दु नि। अके माथि तामाङतय् नं पूरा जूगु दु। व कारणं छु धाःसा, व थप झीसं आः थ्व गु न्हू मन्त्रीमण्डलय् जिगु नां समावेश जुयाः द अब वा जिं धाये धुन थप 3 महिना मेगु थप ज्या याइगु जूसा व फुक्कं पूवनीगु। आः थ्व छिं धयादिल, जि गथे जुयाः मन्त्री मलाः धयादिल, व छुं बांलाःगु व विषय एकदमै ठीक हे खँ खः, छाय्‌धाःसा झीसं झीगु अस्तित्व जगाय् यायेत गु झीसं ज्या याना। व नाप नाप छु धाःसा आः थ्व छकः मन्त्री जू जूसा ज्यू हे खः त। तर आः पार्टी दुने गुट उपगुट नं खँ दु। हानं छगू खँ छु हल धाःसा पुलांपिन्त रिन्यू याये मखु, पुलांपिन्त हानं मन्त्री याये मखु धयागु गु खँ हो, व खँ कारणं जि चाहिँ ब्याक जुइमाःगु खः। नकतिनि छिं आमथे धयादीगु इलय्, आः छिं नकतिनि धयादिल नि सा कि बागमती प्रदेशय् तामाङ भाषा व नेपाल भाषा थें जाःगु छगू ऐतिहासिक विधेयकयात चाहिँ कार्यान्वयन यायेगुलिइ सफल जूम्ह व्यक्तित्व। अब व कार्यान्वयन ला चाहिँ सरकारपाखें जुल, तर उइत चाहिँ व्यवहारय् छ्यलेगु लागि अथवा कार्यान्वयन हयेगु लागि ला अझ नकतिनि भाषा विधेयकं चाहिँ कयाः अथवा भाषा चाहिँ छु धाइ, भाषा आयोगं चाहिँ कयाः थुमि तमाम चिजय् चाहिँ बन्दोबस्त यायेमाल। नगरपालिका गय् यानाः छ्यलेगु धयागु खँ पिहां वइगु जुल, जनमानसय् गय् यानाः छ्यलेगु धयागु पिहां वइगु जुल, सरकारी कार्यालय गय् यानाः छ्यलेगु धयागु खँ पिहां वइगु जुल। थुमि दयेकेगु लागि विशेषज्ञ समूह धाःसा गुलि नं चाहिँ दयेकेमाःगु ज्या ला छिं याःसा जक चाहिँ पूवनी जुल नि। छाय्‌धाःसा छि सुरु याःम्ह पति जुल, जन्मे जूम्ह पति मां नं मचायात जक भुर्खाये फइगु जुल नि। माया नं उतिकं दइगु जुल। धायेबलय् आः ठ्याक्क स्वल लगातार धाःसा आः गुम्ह पति संस्कृति तथा पर्यटन मन्त्री जूम्ह छम्ह गैर नेवाः जुल। वय्‌कःयापाखे झीसं चाहिँ व नेगेटिभ धकाः धाइगु मखु कि। हजुर। अपनत्व दुगु व्यक्तित्वत चाहिँ मतसे छगू चाहिँ न्हूगुम्ह पति वःबलय् थुकिपाखें थ्व कार्यान्वयन क्षेत्रय् समस्या वइगु खः ला धइगु न्ह्यसः ला दनि सा। हजुर। थथे गन तक लगे जुल धाःसा, गु नकतिनि छिं धयादिल, सुनां जन्म याःगु खः, वइत माया ला अप्वः जुइ, त व स्वाभाविक हे खः त। थः मचा थःत माया वनी। अथे धायेगु नं छु धाःसा आः गु न्हू मन्त्री गैर नेवाः जूसां नं वय्‌कः नाप जिं सल्लाह याये धुन दु। वय्‌कः नं थ्व भाषाया प्रति असाध्यै पोजिटिभ दु। हजुर। अले छगू मेगु नं छु धाःसा वय्‌कः नं काठमाडौं बासी जूगु कारणं यानाः व काठमाडौंय् च्वंपिन्त अप्वः यानाः थ्व भाषा सम्बन्धी गैर नेवाः जूसां नं वय्‌कःपिन्सं भचा चिन्ता चासो चाहिँ तः। व कारणं छु धाःसा झीसं आः वइ दिनय् गु झीगु आशंका दु कि थ्व अपनत्व मकाल लायेगु, थःम्हं थःगु महसुस मयात लायेगु, व कार्यान्वयन पक्ष चाहिँ छुं अझ कमी कमजोर वइ धाःगु व खँ ला स्वाभाविक खः हे खः त, झीसं शंका यायेगु थाय् दु हे खः त। तर आः वइ वर्तमान मन्त्रीं चाहिँ थ्व विषयलय् चाहिँ गन तक लगे जू उखुन्हु छकः खँल्हाबल्हा याये धुंकाः चाहिँ वय्‌कःया धारणा नं थ्व हे दु कि झीसं गु लागू यायेगु थ्व भाषा ऐन दु, वइत पूर्ण रूपमा कार्यान्वयन पक्ष यंकेमाः, उकिया लागि जिं छु यायेमाः याये धयादीगु दु। जि चाहिँ आशावादी जु, जि विश्वस्त नं दु। धायेबलय् चाहिँ वय्‌कःयापाखें चाहिँ थ्व कार्यान्वयन यायेगु क्षेत्रय् चाहिँ पूर्ण रूपमा साथ व सहयोग दइ धकाः चाहिँ छि ढुक्क हे खः। हजुर। खः। धायेबलय् चाहिँ आः थ्व गु भाषा ऐन लागू जुल, मखु ला, लागू जुइ धुंकाः छिं आः मन्त्री जुयाच्वंगु इलय् थ्व गु पति जुल, छिं आः 9 महिना मन्त्री जुयादिल। छिं थःथम्हं थःगु चाहिँ मन्त्रीया चाहिँ मूल्यांकन यायेबलय्, ज्याया मूल्यांकन, गुथं मूल्यांकन यानादी? छिं एकदमै बांलाःगु प्रश्न यानादिल कि झीपिं न्ह्याम्ह हे जुइमा थासय् थ्यने धुंकाः व थाय्‌या झीसं सदुपयोग याये फइ कि खः मखु। गन तक लगे जू धाःसा झीसं थाय् धयागु छु धाःसा छगू पदय् थ्यने धुंकाः। आः मन्त्री जुइ धुंकाः जितः थुलि थय्‌व लगे जुल कि चाहिँ चछि चछि न्ह्यः वइ मखु। हजुर। छाय् न्ह्यः वइ मखु धाःसा झीसं थ्व गु मन्त्री पदय् थ्यने धुंकाः, मन्त्री पदय् थ्यनाः झन्डा हले यानाः झीसं उखें थुखें जक जुयाः झीगु लक्ष्य गन दु? झीगु लक्ष्य पूर्ति जुइ खः कि मखु? अकिं जक छु सार्थकता पाये जुइ। मखु धयागु खःसा व झन्डा हले यानाः ब्यां जुयाः उखें थुखें वनाः कार्यक्रमय् जक वनाः बिदा यायेगु खःसा ला, व ला अकिं झीत छुं हे अर्थ लगे जुइ मखु। आः थौं देश गन थ्यनाच्वंगु दु, व झीसं नं मूल्यांकन यायेमाः। उकिं छु धाःसा प्रत्येक महिना, प्रत्येक दिनय् द्यनेबलय् जिगु ज्या गन थ्यंगु दु, जिं गन तक ज्या यायेमाःगु दु, व खँ लुमनीबलय् जितः चछि चछि न्ह्यः वइ मखु। हजुर। व कारणं छु धाःसा जि मन्त्री 9 महिना 12 दिनया कार्यकालय् जिं स्वयेबलय् जिं फु चाहिँ ज्या याना थें च्वं। जस्तो, हजुर। भाषा ऐन ला है, व खः हे खः त। दोस्रो छु धाःसा सहकारी समस्या, गु सहकारी थौंकन्हय् समस्या दु नि, व सहकारी समस्या समाधानया लागि नं प्रदेश सरकारं छु यायेमाः धकाः एकदम हर दिन छलफल यंकाः, याना ज्या याना, आखिरय् छु धाःसा व बदमासी सहकारीत दु, वत कारवाही मयासें मजू हे अवस्था वया। हजुर। समस्याग्रस्त सहकारी व्यवस्थापन समिति जिगु हे कार्यकालय् दय्कूगु खः। हजुर। व दय्कूबलय् थुलि थाकुल, थुलि थाकुल, आः जिं थन धयाच्वना साध्य जुइ मखु, थुलि थाकुल। तर असानं जिं क्याबिनेटय् वनाः यदि थ्व दय्केगु मखु धइगु खःसा जिं सहकारी मन्त्री राजीनामा बी तक धायेमाःगु अवस्थाय् नं वयाः नं सकसिनं ब्यालेन्स यानाः जिं चाहिँ थ्व व्यवस्थापन समिति ला दय्का वया। आः व कार्यान्वयन पक्षय् दु, आः नं अफिस कयाः अके व झी नियुक्ति जूपिन्सं अध्यक्ष सदस्यतय्सं चाहिँ ज्या सुरु याये धुंकल। नाप नापं छु धाःसा, आः भतिचा झी थप च्वने मखंगु कारणं नत्र सहकारी ऐन संशोधनया प्रक्रिया यंके नु। हजुर, हजुर। अले पर्यटन नीति गु पर्यटन झीसं पर्यटक मार्फत झीगु देशय् समृद्ध यायेगु, झीगु देशय् धनी यायेगु, झीगु देशय् विदेशी पर्यटकं स्वदेशी पर्यटकत चाहिँ आन्तरिक पर्यटकत बढावा बीगु हिसाबं झीसं गु खँ चाहिँ हइ। तर कार्यान्वयन ला याये माल नि। खः। मखु ला। व कार्यान्वयन याये सिलसिला छु धाःसा पर्यटन नीति बने मजुइकं झीसं झीगु पर्यटन नीति छु ले सा धइगु मरु। व कारणं यानाः जि पर्यटन नीति नं छु दय्के व बने जुइ धुंकूगु दु, तर वइत कार्यान्वयन त व यायेत चाहिँ क्याबिनेट यंकाः पास याये माःगु। व नं प्रक्रिया यंके धुंकूगु दु। आः व नं अथें अर्के जुयाच्वन। धायेधुन छु धाःसा जिं हरेक चाहिँ जस्तो संस्कृति, पर्यटन, सहकारी स्वंगू क्षेत्रय् जिं इक्वल रूपं जिं न्ह्यःने यंकाः ज्या यानागु ला खत। अले झीसं आः जस्तो झीसं आः सांस्कृतिक रूपं महत्व विषय जस्तो धार्मिक पर्यटक स्थल दु, मठ मन्दिर दय्केबलय् व ला व दय्काच्वनागु दु, व न्ह्याम्हस्यां याइगु चिज नं खः। जिं नं एकदम भरमग्दुर प्रयास यानाः व चाहिँ ज्या ला याकूगु हे खत। तर विशेष रूपं झीसं छु धाःसा नीतिगत रूपं झीसं निर्णय यानाः, थासय् च्वनीबलय् नीतिगत रूपं निर्णय यानाः कार्यान्वयन पक्षय् यंकेत अःपुइके माः। खः। उलि याये फत धाःसा कन्हय् दिनय् झीसं ज्या यायेत अःपुइ। मखु नीति निर्माण छुं हे मदय्कि, अले ज्या जक याये धुयां ला ज्या ला याये फइगु अवस्था मरु। व कारणं यानाः झीसं थासय् थ्यनीबलय्, झीसं पदय् थ्यनीबलय् थः पदीय दायित्व छु दु, झीसं व पदीय दायित्व निर्वाह यायेत चाहिँ पदीय दायित्व अनुसार ज्या यायेत चाहिँ झीसं झीत माःगु ऐन कानुन ला माल। व ऐन कानुन दय्का वये फत धाःसा निश्चय रूपं व कालान्तर रूपं वये वनीगु जुल। लिपतय्‌पिन्त नं उकिं हे ज्या ब्यू जुल। थःत नं उकिं ज्या ब्यू हे जुल। हजुर, हजुर। उकिं जिं विशेष रूपं छु धाःसा नीति निर्माणय् चाहिँ जि फोकस चाहिँ याना। छिगु कार्यकालय् चाहिँ मूल रूपं थ्व थुइत ध्यान बिया धकाः धाल। ध्यान नं बिया, अले ज्या नं जू दु। हजुर। ज्या नं जिं धया नि, पर्यटन नीति नं करिब करिब आः वना क्याबिनेटय् जिं क्वःछी गाःगु पर्यटन नीति दय्के, व दय्के धुंकूगु पूर्व सचिव त्रिताल, समथिङ त्रिताल वं दय्कातःगु ज्या नं, वइत जिं 2-3 महिना लगे यानाः थ्व पर्यटन नीति छु दु धकाः मात्तु माला हे, उखुन्हु छगू जि मन्त्रीबलय् छगू छलफल नं यंके धुन व। हजुर, हजुर। पर्यटन नीतिलय्। अके नं छुं सुधार याये माःगु दःसा सुझाव नं न्हि धकाः जिं धया धुंकूगु अवस्था खः। अले पर्यटन सहकारी ऐन नं छुं छुं बाधा त दु कारणं यानाः थ्व सहकारी ऐन नं छुं संशोधन याये माल धकाः व नं छगू छलफलय् यंके धुन। मात्र छु धाःसा 9 महिना झीपिं ठ्याक्क अपरझट पिहां वये माःबलय् अके चाहिँ झीसं प्लानिङ हे याये मफुत का। पक्का। व जू चाहिँ व खः। तर जिं स्वयेबलय् ला जिगु कार्यकालय् जि आत्मसन्तुष्टि जू, जि ज्या यानागु। पक्का खः, पक्का खः। छि छगू नारा नं दु नि सा। भाषणले समृद्धि आउँदैन, कामले समृद्धि आउँछ। हजुर। टाइम परे छि। मखु ला। दकन छिगु खँ न्यनेबलय् नं थ्व हे जुल। खः। भाषण मखु, ज्या नेतृत्व। तर छिं नकतिनि थुलिमछि चाहिँ उपलब्धि कनाच्वंगु इलय् थौंकन्हय् चाहिँ बांलाःगु ज्या याःपिं मनूतय्‌त समर्थन याइ मखु। सतीले सरापेको देश धाइ नि सा, मखु ला, बांलाःगु ज्या याःम्हय्‌सित चाहिँ मौका ब्यू चलन मरु धाःथें तुं। छिं थुलिमछि यानाच्वंगु ज्यायात छकः मौका ब्यू जूसा, एक त पार्टीया नं चाहिँ बांलाइ हे जुल। हजुर। छगू कांग्रेस पार्टीया चाहिँ प्रतिष्ठा बढे जुल नि सा। छाय् ला व बागमती प्रदेशय् फलाना नम्बरया मन्त्री थथे ज्या यात धकाः धइगु गुणगान जुइपति चिज खः। पार्टीत फाइदा जुइगु चिज खः। समाजत, थाय्‌त, बागमती प्रदेशत फाइदा जुल, थःथासय् दुपति चिज जुल। धायेबलय् छु ले सा, बांलाःपिं मनूतय्‌त चाहिँ मौका मब्यू हे खः ला ले सा? थ्व सवालय् छु धाःसा, वास्तवय् कार्य मूल्यांकन चाहिँ याइ मखु देशय् जुयाच्वन थ्व। व कारणं छु धाःसा मनूतय्‌त आः जस्तो सरकार फर्मेसन जुल, मन्त्री वनी जक हतार। अले मन्त्री वनाः जिं ज्या याये फइ कि मफइ, अघि चिन्ता मरु। हजुर, हजुर। अले छु धाःसा थ्व सतीले सरापेको देश धाःथें तुं। आः झीसं यानागु ज्याय् कम से कम आः न्हू मन्त्रीमण्डल फर्मेसन जू टाइमय् चाहिँ आः जस्तो शालिकराम धर्माकर्त्री व मुख्यमन्त्री दु। हजुर। वय्‌कलं थः पिहां वइ टाइमय् चाहिँ वय्‌कलं थःम्हं यानागु ज्यात कंबलय् थ्व भाषा ऐन नं छगू वय्‌कःया प्रमुख ज्या हे खत। धायेबलय् वय्‌कलं चाहिँ जिं थ्व ज्या यानागु धकाः धाये फु। आः न्हू मन्त्रीमण्डल दय्‌केबलय् चाहिँ थ्व भाषा ऐन चाहिँ छं हल, थ्व लागू नं जुयावना, जुइ धुंकल। तर थ्व लागू जुइगु अवस्थाय् छु छु किसिमया, छु छु खँय् बाधा दु, व चाहिँ झीसं उइत तप्यंकेमाः। व कारणं यानाः चाहिँ छिगु छगू छकः पटक आवश्यक दु धकाः सुनां मधाः। जिं पटक पटक वनाः धया, मखु ला। जिं ज्या मयानागु खःसा, छं ज्या याये मफु, छ ठीक मजू ला। ओके, एकदम ठीक हे जू। ज्या याये मफय्क जिं च्वने नं मजिल। मखु धइगु खःसा छिगु ज्या थ्व पूवंकेत थ्व महत्त्वपूर्ण जिं धाये धुन। जस्तो संघीयता लागू जुयाः प्रदेश सरकारत बियातःगु एकल अधिकार प्रयोग यानाः कम से कम संघीयताया उपलब्धि थ्व खः धकाः झीसं ला प्रमाणित यानाः क्यने नि। हजुर। त बागमती प्रदेशं याये धुंकाः आः मेमेगु प्रदेशं नं त व बहुसंख्यक जाति च्वंगु भाषात राष्ट्रिय रूपं, राष्ट्रिय कामकाजी रूपं प्रयोग यायेमाः धकाः आः ला एक्सरसाइज जुइ धुंकल नि। छगू उदाहरण बने जुल। उदाहरण बने जुल। हजुर। अब थुइत झीसं उइत अझै ज्याया रूपय् कायेगु कि मकायेगु, थुइत सफल यायेगु कि मयायेगु। न्हाचः छिं छगू आशंका व्यक्त यात। आः गैर नेवाः वल। आः मन्त्री थ्व वइ धइगु छुं ठेकान ला दु मखु। तर गथे धाःसा नेतृत्व वर्गतय्सं थुइत चाहिँ जेन्युइन रूपमा सोचे यानाः थुइत चाहिँ वास्तविक छु ले थ्व, मखु ला? थुलिमछि ज्या जुइ धुंकल। थ्व लागू याये मफुत धाःसा बागमती प्रदेशया उलिमछि मेहनत नं खेर वनी। खः। लागू जुइ धुंकल, तर सफल कार्यान्वयन जुइमाल। सकारात्मक सोच हिसाबमा झीसं न्ह्यःने यंके माल, छ्यले माल थुइत। भाषा रूपय् छ्यले दला। छुं छुं माःगु दःसा खःसा पुरा यात का छ हानं छकः सर्ट टाइम मखु, लङ टाइम मखु का, थुलि महिना धकाः धइ धाःसां ला ज्यू खः। अयो छुं हे मूल्यांकन मरु। धयो छु धाःसा कार्य मूल्यांकन आधारय् हानं रिवार्ड यायेगु झीथाय् चलन मरु। मरु। हानं विथ रिवार्ड यानाः का अय्सा ठीक जू धायेगु चलन मरु। पक्कां खः। थुके यो छगू झीसं दोष नं स्वयाच्वनागु जुल। छाय्धाःसा नकतिनि छिं धयादी थें तुं हे संघीयता वये धुंकाः संघीयता उपलब्धि छु ले धाःबलय् थ्व भाषा विधेयक छगू खतनिसा। हजुर। छगू नमुना रूपय् बने जू परि जुल। थौं थुके अनुसरण नं जुयाच्वंगु जुल। थथे खँ ल्हानाच्वनागु इलय् आः न्हूगु बजेट नं वल। हला? हजुर। धायेबलय् थुगु बजेटय् चाहिँ छता खँ छु पिहां वल धाःबलय् चाहिँ बजेट धर्म संस्कृति परम्पराया बजेट यक्व काटे यात थुगु पटकय् धकाः धयागु यक्व गुनासोत झीसं न्यना। धायेबलय् थुगु बजेट 81-82 जुल मखु ला। हजुर। धायेबलय् थ्व बजेटय् पाखें चाहिँ छिं गय् आशा यानादिया, गुलि चाहिँ थ्व बजेट चाहिँ, बजेटया बारे छिगु धारणा छु दु? बजेटया बारे जिगु आः थ्व समग्र बजेट ठीक जू। सहकारी पर्यटन, संस्कृति पर्यटन सहकारी मन्त्रालय बजेटया खँ ल्हायेगु खःसा, व बजेट चाहिँ झीसं अझ भतिचा परिमार्जित मजू ला धइथें च्वं। हजुर। जस्तो आः धर्म संस्कृतिया खँ ल्हायेबलय् जात्रा पर्व संरक्षणया लागि अक्षय कोष स्थापना धकाः 5 करोड तःगु दु। आः खःला धाःसा जितः चाहिँ 2 अरब 16 करोड जक ब्यूगु जुल। अके नं 84 लाख ला झीगु चालु खर्चय् वनीगु जुल। हजुर। अले हानं व छु धाःसा व झी थ्व बहुवर्षीय योजना यायेबलय् खास चले यायेगु बजेट व मरु। आः थुलि 2 अरब 46 करोड हःगु दु का। हजुर, हजुर। बजेट ला बढे नं जूगु दु। हजुर। मखु ला। हजुर। व बढे जूगु अवस्थाय् नं छु धाःसा, व 5 करोड जिसे ला तःगु बेठीक धइगु मखु। ठीक खः। तर अपुगु नं थें च्वं। छाय्धाःसा आः झीसं इन्द्रजात्राया व जात्रा व लागि अक्षय कोष स्थापना तःगु दु। प्रदेश सरकारं 1 करोड धेबा तिनि। हजुर, हजुर। व खँ चाहिँ जिसे ला थ्व खँ नं व खँ न्ह्यःने वःगु थें च्वं। व जिं न्हापा नं यक्व प्रयास नं 1 करोड बीमाः धकाः यक्व क्याबिनेट नं यंका, तर सफल मजुल। हजुर, हजुर। आः व 1 करोड धेबा बीबलय् बाकी तिनि 4 करोड। आः थन ला बागमती प्रदेश भरि जात्रा ला यक्व हे दु। यक्व हे दु। मखु ला। झीपिं ला थ्व जात्रा पर्व थ्व संस्कृति ला झीपिं धनी हे खः। थ्व बागमती प्रदेश ला विशेष ला धनी हे खः। अज्याः छु धाःसा आः 4 करोड सुइत बी, इना बी। जस्तो आः सातगाउँले जात्रा धाइ का। मखु ला, माघ महिना, मंसिर महिना सातगाउँले जात्रा जुइ। हजुर। रेगुलर जात्रा जुइ, लगातार जात्रा जुइ। अयो जात्रा झी न्यंक नं दु। आः सुइत बी जस्तो आः यलय् मत्या जात्रा निसें कयाः थ्व आः झी छु, आः जात्रा सुरु जुल का, मौसम सुरु जुल। सुरु जुल। धायेबलय् व रकम नं अपुगु जुल। व रकमय् नं झीसं सदुपयोग याये फइगु अवस्था जिं चाहिँ मखना का। अले धर्म संस्कृति विषयलय् भतिचा बजेट चाहिँ कम चाहिँ खना। झीसं गु, झीसं फोकस यायेमाःगु खः। धर्म संस्कृति पाखें झीसं पर्यटक झीसं भित्र यायेगु खः नि, पर्यटक आकर्षित यायेगु धर्म संस्कृति खः नि। खः। मखु ला। व कारणं झीसं झीगु संस्कृति झीसं बचय् यायेमाः। झीगु भाषा झीसं बचय् यायेमाः। पक्का, पक्का। जिगु मुख्य उद्देश्य हे व हे खः। हजुर। झीसं भाषां नं जक झी समृद्धि जुइ मखु। न्ह्याबलें भाषां हे थ्व याये, व याये, व याये धाइ, कन्हय् यायेबलय् छुं याये फइ मखु। कम से कम याये छगू जक याये, छगू धाये, छगू याये। खः, खः। छगू जक याःसां बरु तःधंगु उपलब्धि जुइ। खः। हजार खँ याये धकाः न्ववाये। अले झीसं व याये ला, व याये ला जूसां छगू याये फइ मखु। अथे जुयाः झीसं उपलब्धि हासिल याये फइ मखु। पक्का। व कारणं झीसं छु धाल व यायेगु, तर कम नवायेगु, ज्या व यायेगु। पक्का, पक्का। व जूसा झीसं जू। अझ थ्व समग्र गु 81-82 बजेट, पर्यटन तथा सहकारी मन्त्रालय गु बजेट दु। अकिं भतिचा थुइत कार्यान्वयन पक्ष भतिचा जटिलता वइ धइगु जिगु आशंका दु। खः, छाय् धाःसा थ्व बजेटय् चाहिँ छगू छु खँ पिहां वल धाःबलय् चाहिँ थ्व सम्पदा संस्कृति दय्केगुलिं नं पुनर्निर्माणया ज्याय् नं यानाच्वंगु ज्याया बजेट तकं काटे यात धइगु पति खँ पिहां वल। आः थुकिया ताजा उदाहरण स्वल धकाः धाल धाःसा रामकृष्ण चित्रकार, हजुर। पूर्व मन्त्री हे खः वय्कलं। वय्कलं ला फेसबुक स्ट्याटस तयाः छु धाल धकाः धाल धाःसा जिं ज्या यानाच्वनागु बहुवर्षीय बजेट तक काटे यानाबिल धकाः चाहिँ थ्व खँ पिहां वल। धायेबलय् थ्व कथं चाहिँ थ्व गु बजेट चाहिँ न्हूगु बजेट पिहां वःगु बजेटय् चाहिँ विमति चाहिँ वय्कलं तयादिल। थ्व खँ गय् खः? थ्व थथे काटे याःगु दु? थ्व विषयलय् धायेगु खःसा जिगु नं थ्व विषयलय् विमति दु। हजुर। छाय् विमति दु धाःसा झीगु धर्म संस्कृति अले थ्व मठ मन्दिर दय्केगु विषयलय् कयाः व बजेट तयेबलय् चाहिँ अके गहन रूपं सोचे यायेमाः, सम्बन्धित पक्ष नाप छकः छलफल नं यायेमाः। हजुर। मखु ला। आः जस्तो जिगु पालय् गु रामकृष्ण चित्रकार नासें कयाः, आः जिगु थःगु हे क्षेत्रय् नं जिगु पांगय् गु बस्ती दुने च्वंगु विष्णुदेवी मन्दिर दय्केगु बजेट, आः व अधुरो दनि। आः व मन्दिर दय्के मफुत धाःसा झीगु जात्रा चले जुइगु अवस्था मरु। उकी नं बजेट काटे यानाबिल। ओके, व नं बजेट शून्य। ए, हजुर। अले नगाउँलय् बालकुमारी नं व बस्ती दुने च्वंगु हे मन्दिर निर्माण जुयाच्वंगु। हजुर। व नं अधुरो चिनि। व नं दय्के मफुत, व नं जात्रा चले जुइ मखु। अन नं बजेट काटे यानाबिल। कीर्तिपुरय् झी नारायण मन्दिरया बजेट जू, जिं बहुवर्षीय यंकेगु सोचं जिं बजेट तयातयागु, 90 लाख तयागु जुल। अके बहुवर्षीय यंकेगु डिपिआर याना फुक्क याना याये धुन। तर बजेट तःले जम्मा 35 लाख। ए। 35 लाखं कम 4 करोड धेबा थाय्, 35 लाखं छु यायेगु खः? अथे थें तुं आः दक्षिणकाली लिफ्ट हानं तल, मखु ला। अले चम्पादेवी झी बोसिगामय् चम्पादेवी पावर गाम मन्दिर दय्काच्वंगु दु का। अन झी मंसिर झी पाखे जात्रा जुइ थाय् क्वन। आः व नं मन्दिर दय्काच्वन, व नं अधुरो हे तिनि का। व अधुरो, व फुक्क हे अधुरो बजेट त कटाय् यानागु खः ला, जिं नं तिनि छक्क हे जुल। ए। कम से कम मेगु तयेमाः, न्हूलि तये म्वाः का, न्हूलि झीत मतःसां न्हूलि यानाच्वंगु ज्या ला पूवंके तर यानाच्वंगु ज्या पूवंकल ला छु धाःसा तःगु बजेट नं व खेर वनी। छाय्धाःसा आः व अधुरो नं तयातःबलय् घामपानी जुइबलय् वा वइ, निवाः जुइबलय् अथें स्यनावनी। मखु ला। व जुइ छु धाःसा झीगु सम्पत्ति खेर वनीगु खः। अझ झीसं बजेट तयेबलय् छु धाःसा विशेष रूपं थ्व पर्यटन संस्कृति मन्त्रालयं नं चाहिँ व अय् मन्दिर चाहिँ अय् थाय्‌त व ऐतिहासिक महत्वया थाय्‌त व निर्माण जुयाच्वंगु खःसा पहिला उइत चाहिँ पहिलो प्राथमिकता तयाः बजेट बिल धाःसा अले चाहिँ बजेटया सार्थक जुइ। मखु, हानं व पुलांगु त फुक्क स्यंका छ्वः, हानं न्हू बजेट तयाः ला अके अर्थ जुइ मखु। न्हू चाहिँ दय्का वनीगु, अले पुलांगु चाहिँ स्यंका छ्वः वल मखु नि। झीगु ला ऐतिहासिक पुलांगु छु धाःसा ऐतिहासिक महत्व, सांस्कृतिक महत्वया थाय् खः। अले व महत्वया व गु मठ मन्दिर दइ, थाय् दइ, उइत झीसं संरक्षण याये फःसा झीगु सार्थक जुइ, झीगु पहिचान चाहिँ बचय् जुइ। पक्का खः, पक्का खः। नकतिनि छिं धाःबलय् जितः नं थ्व छता खँ लुमना वः कि हिरण्यवर्ण महाविहार धकाः धयागु गोल्डन टेम्पल कथं म्हसीका दुगु विहार। हजुर। गन चाहिँ भारतं चाहिँ 25 करोड धयागु बियाः चाहिँ दय्के धाःबलय् मखु, विदेशी सहयोग काये मज्यू। छाय्धाःसा भारतीय सहयोगं काःगु विहार त तसकं दुर्दशा लात। थःपिं नं ध्यबां चाहिँ दय्केमाः धयाः कोसिस यात। व हे विहार दय्केगु लागि चाहिँ प्रदेश सरकारं गत वर्ष चाहिँ बजेट वःगु पति चिज जुल। आः व बजेट चाहिँ आः च्वय् छचित तये बाकि दनि, थ्व पतिके बजेट हे काटे यानाबिल अन एक। स्थानीय सरकारं नं बजेट तःगु खने मरु, आः संघं ला तये मतःगु जुल। धायेबलय् झीगु म्हसीका धकाः धइगु हे झीगु पूर्वजं दय्कातःगु श्री सम्पत्ति खः नि सा, झीसं गर्व यानाः विदेशत क्यनेगु धकाः धइगु। टुरिस्टं स्वः वइ नं व हे खः। धायेबलय् छम्ह नेवाःया मन्त्री जुयाच्वंगु इलय्, मखु ला, छम्ह नेवाःया संस्कृति, काठमाडौंया संस्कृति हुर्के जूम्ह पति, व हे थासय् चाहिँ जन्मे जूम्ह पति मनू मन्त्री जूगु इलय् हे। हजुर। छि मन्त्री जूगु टाइमय् दक्व संस्कृति सम्पदाया चाहिँ बजेट वन, बचय् यायेमाः धयाः। छम्ह हानं छम्ह हे चाहिँ मन्त्री वंबलय् हानं दु बजेट नं काटे यानाल धकाः धायेबलय् थुकिं ला नेवाःतय्गु चाहिँ एकता नं मरु धयागु सीदत। र नेवाःतय्गु चाहिँ सम्पदा संस्कृति बचय् यायेगु ज्या नं चाहिँ बाधक जुल धकाः धाल धाःसा जि सही जुल। एकदम सही जू। आः व बाधा नं जुल, व छगू छु धाःसा सम्पदा संरक्षणया लागि ध्यान मब्यूगु नं खनेदत। आः हिरण्य महाविहार, गोल्डन टेम्पल झीसं धाइ। व थ्व ऐतिहासिक महत्वया विषय खः कि वर्ल्डय् च्वंपिं झीसं ला अक्सर मनू अन वइ। उखुन्हु जि पासापिं मकःबलय् च्वंपिं वल। हजुर, हजुर। छगू टिम वल, अले न्यंकन, यलय् न्यंकन चाःहिका। अले लास्टय् अन गोल्डन टेम्पल गु चिं अन यंका। इपिं थुलि इपिं खुसी जुल। ओहो, थ्व गयो बांलाः थ्व थाय् धकाः अन हे वय्कःपिन्सं छु धाःसा अन हे 2 घण्टा अन हे च्वनाः अन ध्यान याये थें यात, इमि आः छु छु मं दत। तले थाय् नं ध्यान याये थाय् नं दु जुल। व कारण अन छु धाःसा व उलि महत्त्व जूगु थासय् झीसं, झी थन लिक्क च्वंपिन्सं झीसं थुइके मफुत। मफुत। मला। अथे यानाः विशेष गरी, विशेष यानाः थ्व गु बजेट तयेबलय् जिम्मा काइम्ह ला मन्त्री हे खत। मला। वय्कः नेवाः जुयाः नं थ्व थाय् ध्यान तये मफुत ला, अले झीगु नेवाःतय् अस्तित्व गन थ्यनी? कि आः वय्कः व थासय् झीसं न्हापा तयागु बजेट, अले व थासय् त व पूवंके मफुत धाःसा, आः व थाय् महत्त्व यात जिं न्हाचः धया धुन। पक्का खः। अले थ्व विषयत झीसं लापरवाही यानाः, अले झी नेवाः नेवाः धयाः नं झी नेवाःतय् अस्तित्व पहिले जोगाये माल नि। व कारणं छु धाःसा झीगु सांस्कृतिक रूपं महत्त्व, ऐतिहासिक रूपं महत्त्व थासय् झीसं संरक्षण यायेगु झीगु दायित्व खः नि। आः छिं धयाथें तुं भारतं बी, भारतं बी, चाइना बी, न्ह्याम्हसिनं बी थेपिं। तर जूगु धाःसा अन गु झीगु हिडन थाय् दु नि, हिडन चिज दु नि, इमिसं व झीसं खोज, अथे इमिसं सीका काइ। अथे झीगु विभिन्न किसिमं महत्त्व दु नं विषयवस्तु दु नि। अले मेपिन्सं याये ला झीसं ध्यबा दत धायेगु न्ह्याम्हसिनं छु याइ का, अले झीगु महत्त्व गन दइ? झीगु अस्तित्व गन जोगाये फइ? जोगाये फइ मखु। अज्याः बजेट तयेबलय् चाहिँ थ्व विषयत झीसं सम्बन्धित पक्ष नाप छकः छलफल यानाः थ्व छु ले सा वास्तवय् धकाः छलफल यानाः याःसा चाहिँ व बजेटया सार्थक नं जुइ। मखु धइगु खःसा बजेट ला तयेगु, अले अधिकांश मनूतय्सं बजेट विरोध याकीगु, विरोध ला जुइ, तर कम मनुखं विरोध याकेमाः। न्ह्यागु चिजं झीसं ज्या यायेबलय् कम मनुखं विरोध याकेगु स्वयेगु, विरोध मवइ जुइ हे फइ मखु। व कारणं निर्विरोध ला जुइ हे मखु। तर अप्वः मनुखं विरोध यात ला व चाहिँ व अर्थ मदु। सही, सही। जनमतया चाहिँ कदर याये फय्के माल। हजुर। मखु ला, विरोध ला यानातःपिं दइ हे जुल। थथे खँ ल्हानाच्वना इलय् थ्व हे विषयलय् झीसं आः निवर्तमान जूम्ह मन्त्रीत न्यनु। हजुर। नापलाःबलय् छिं चाहिँ दय्कातःगु पति सम्पदा संस्कृति हे चाहिँ बजेट काटे यात छिं। छाय्? मखु ला। हजुर। छाय् धाःबलय् छि ला थन हे च्वंम्ह लोकल मनू। थ्व सम्पदा धकाः धइ नेवाःतय् जक ध्यान मिले मजुल। छाय् धाःबलय् व ला चाहिँ नेवाःया छगू म्हसीका हे कथं बने जुयाच्वंगु जुल। हजुर। चाहे व कीर्तिपुरया बाघभैरव जुइमा, चाहे चाहिँ यलया हेरनिबन्ध महाविहार जुइमा, चाहे चाहिँ येँय् च्वंगु पति सेतो मच्छिन्द्रनाथ छाय् मजुइमा। हजुर। व ला विश्व सम्पदा चाहिँ नेपाःया म्हसीका कथं वनाच्वंगु पति चिज त। अय् चिजया चाहिँ छिं चाहिँ बजेट छाय् काटे यानागु धकाः प्रश्न तयागु। हजुर। वय्कःयात। वय्कःया लिसः छु वल धकाः धाल धाःसा, वय्कलं छु धाल धाःसा, थ्व चाहिँ झी गुपिन्सं बजेट तयेगु खः, व बजेटय् चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ, आकन छिकपिन्त चाहिँ छगू बजेटया सिलिङ दु खनी का, थुलि थुलि ध्यबा तक बजेट चाहिँ छिकपिन्त व्यक्तिगत रूपं वइगु दु धयागु खः। हजुर। अथे दु। आः थ्व नाप जिसय् वय्कलं धयादीगु तालमेल जुइ मखु थ्व। हजुर, हजुर। व छाय् तालमेल जुइ मखु धाःसा, जस्तो झीसं म्हिगः करुणामय द्यः साल नि। हजुर, हजुर। हला। ललितपुर महानगरपालिका मेयरं सकसितं आह्वान यात। म्हिगः थानकोटंनिसें किपुलीनिसें थुलि जिमि वया, मखु ला। सात गो। गुलि भिड लगे जुल। व झीगु ला संसारं स्वइपिं व। झीगु सांस्कृतिक महत्त्वया, धार्मिक महत्त्वया झीसं थ्व जात्रा। अले व जात्रायात द्यःपाखें 4 करोड वइ ध्यबा अज्ञा तयेगु ध्यबा। व जिसय् ला सान्दर्भिक जुइ। सही। सरकारं स्वयेमाल नि व ला। खः, खः। ज्यू, खः, छिं धयादीगु खः। छु धाःसा, थुया न्हापा ला झीसं वयात लागू याये मफुत। आः थुलि चाहिँ प्रत्येक सांसदयात 3 करोड ध्यबा बी धकाः, निर्वाचित सांसदयात। अले समानुपातिकत 1 करोड ध्यबा बी धकाः गु योजना तयेगु ला, व डेफिनेटली खः। तर गथे जुइ धाःसा व ध्यबा चाहिँ, आः व सांसदतय् 4 करोड ध्यबा छु तःधंगु चिज हे मखु नि, मखु। प्यंगू न्यागू योजना तल सिइ। सिइ। अले अन व झीसं व धार्मिक सांस्कृतिक महत्त्व जक विषय मखु कि, आः जस्तो पार्टी दय्के माल, लँ हे दय्के माल, धारा हे दय्का बी माल, हरेक ज्या जुल मेथाय् नं खर्च याये माःगु दु नि। व कारणं छु धाःसा विशेष यानाः झीगु धार्मिक सांस्कृतिक महत्त्व संसारं स्वइपनि, विश्वं स्वइपनि, त झीसं थ्व सांसदयात 4-3 करोड ध्यबा ब्यू दे व तइ धायेगु, जिसय् ला व तालमेल मजू, व चाहिँ जि ठीक जू मताः। छाय् धाःसा वयात ला विशेष रूपमा सरकारं स्वयेमाल नि। मखु ला। जुयाच्वंगु संघीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार। स्वंगू सरकारं नं ओके चाहिँ डुप्लिकेसन मजुइक, मखु ला। वयात चाहिँ बजेट चाहिँ विनियोजन याना स्वयेमाः। अथे मतलब जिं डुप्लिकेसन धाये धुन, स्वंगू सरकारं छथाय् योजना तयेबलय् चाहिँ अब व चाहिँ डुप्लिकेसन याना ध्यबा नइ धइगु नं खँ ला वया वइ। खः, खः, खः। व अर्थ मखु कि, आः प्रदेश सरकारं नं धाःथें, धयादी थें तुं, सांसदत ध्यबा दये दु, उकिं तयेति, उ जिं व औचित्य, उचित मजू थें च्वं। छाय्धाःसा आः जस्तो जिं धइ नि बाघभैरव, आः बाघभैरव थें ज्याःगु कीर्तिपुर नगरपालिकाभरि महत्त्व विषय जुल। अझ धायेमाल धाःसा काठमाडौं उपत्यकाभरि नं महत्त्व विषय जुल। अले छम्ह सांसद जक ध्यबा गुलि तये फइ? गुलि तये फइ? व ला सरकारं स्वयेमाल। जस्तो अथें थें तुं दक्षिणकाली मन्दिर दु। आः देशय् च्वंपिं धार्मिक आस्था दुपिं फुक्क मनूत अन वइ। खः। अले दक्षिणकाली नगरपालिकां स्वइ धकाः झीपिं लातां केरा स्वये स्वयात नि, व मिले मजुल नि। सरकारं स्वयेमाल नि, थ्व दक्षिणकाली मन्दिरय् थ्व कमजोरी दु, थन्थाय् झीसं विकास याःसा अझ नं धार्मिक पर्यटकत सुविधा जुइ, अले हानं पर्यटकत बढे जुइ धकाः व सरकारं ध्यान बीमाल नि। व सरकारी क्षेत्राधिकारय् नं लाः जुल नि। क्षेत्राधिकारय् नं लाः। संसदय् त व ध्यबा धकाः धाइ, संसदय् थःगु चाहिँ जनतातय्त याःपट्टि बाचा जक पुरे यायां उइत हे गाइ मखु ध्यबा जुल। गाइ मखु। छाय् धाःबलय् चाहिँ उलिमछि क्षेत्र, अपाय्‌धंगु क्षेत्रय् चाहिँ थःम्हं स्वये माःगु जुल, अन चाहिँ उलिमछि जनतातय् स्वये माल। धाःबलय् अन चाहिँ नर्मल जनतातय् चाहिँ आवश्यकता परिपूर्ति यायेत व ध्यबा गाइ मखु जुल। गाइ मखु। आः थुपिं सम्पदा धकाः धाइगु चिज ला जिं न्हाचः नं धया कि व नेवाःतय् या यलय् या केपुया जक सम्पदा मखुत। व ला चाहिँ हस विश्वया लागि हे छगू सम्पदाय् लाःगु परि जुल। व ला सरकारया सम्पत्ति जुल। व ला दय्‌केगु जिम्मेवारी ला मन्त्रालयं नं कयातःगु खः। धायेबलय् चाहिँ थ्व गु जितः लिसः ब्यूगु खः, व गैर जिम्मेवारीपन तक लिसः खः धकाः धाःसा सही जू। सही जू। ज्यू, ज्यू चाहिँ सही हे ठहर खः। जिं न्हाचः धयाधुन नि, मखु ला, झीगु ऐतिहासिक महत्त्वयात चाहिँ सरकारं छु ज्या याःसा? सरकारं व थासय् निगरानी याये म्वाल, व सरकारं होस पुर्याये म्वाल। अले सरकार चाहिँ सुम्क च्वनी, व प्रदेश सांसदं याइ या संघीय सांसदं याइ धकाः संघीय सरकार, प्रदेश सरकार सुम्क च्वनी खःसा अर्थ हे मरु। व कारणं नं छु धाःसा बजेट तये न्ह्यः सम्बन्धित पक्षत झीसं छकः खँल्हाबल्हा याये फत धाःसा अकिं चाहिँ वइ बजेट चाहिँ यक्व संख्यां चाहिँ, ओहो, थ्व ठीक धकाः धाइ। सही थासय् लाः वनीगु जुल। हजुर, सही थासय् माग अनुसारं जुइ वनीगु जुल। धायेबलय् बजेट पिहां वइबलय् धयो छगू सर्कल बने जुइगु जुल। व हे सर्कलं चाहिँ धाःथें बजेट बने जुइगु जुल। हजुर। खला, छलफल याःबिस्यां नं। थ्व परम्परा चाहिँ संघय् जक दु धकाः धायो, प्रदेशय् नं दु जुल का। प्रदेशय् नं व कपी प्रदेशय् जूगु कारणं यानाः प्रदेशयात भचा फरक ढंगं नं झीसं न्यने मफयाच्वंगु दु। प्रदेशया अधिकार नं प्राप्त याये मफयाच्वंगु दु। यावत के खँत ज्या प्रदेश चाहिँ औचित्य साबित याये मफयाच्वंगु कारणं प्रदेश ज्यालय् मजू धयाच्वंगु कारणं व जनता। धायेबलय् चाहिँ थ्व उखुन्हु चाहिँ थ्व कांग्रेस व एमाले गु गठबन्धन जुल। छकूचा थ्व न्ह्यसःलय् वःगु ज्या। हजुर। उके चाहिँ आः थ्व संघीयताय् खारेज याइगु किसिमं खँ पिहां वयाच्वन, मखु ला, समानुपातिक घटे याये पहिलो चरणय्। लिपा चाहिँ संघीयताय् चाहिँ खारेज याना छ्वयेगु धकाः धइपट्टि खँ तक पिहां वयाच्वन। हजुर। थ्व हे कारणं खः कि गय् खः? थ्व विषयलय् जिगु नं स्पष्ट धारणा छु धाःसा, आः छगू चाहिँ गु देशय् आर्थिक भार जुयाच्वंगु दु। झीसं आः उखुन्हु संघीय बजेट नं स्वया, जम्मा 3 खर्ब मात्र छु धाःसा पुँजीगत खर्च जुइ। हजुर, अकिं हजुर। झीसं चाहिँ उपलब्धि हासिल याये फइ मखु। यो फुक्कं चालु पुँजी वनीगु जुल ला। झीसं ऋण चले याये मालाच्वंगु दु। अज्याः छु धाःसा आः थौंकन्हय् गु आवाज उठे जुयाच्वंगु दु, थ्व खर्च घटे याये माल, खर्च घटे याये माल, खर्च। थ्व आवाज चाहिँ, थ्वयात चाहिँ झीसं चाहिँ मनन यानाः थ्वयात झीसं बांलाक होस पुर्यानाः थ्व धात्थें थ्व खर्च घटे यायेत चाहिँ जस्तो आः प्रदेश सरकारय् छु छु किसिमं याःसा खर्च घटे जुइ, जस्तो समानुपातिकया खँ नं दु। समानुपातिक पुरा हटे यानाः चाहिँ समावेशी रूपं प्रतिनिधित्व याइगु हिसाबं चाहिँ निर्वाचन प्रणाली झीसं यंकाः थ्व समानुपातिक हटे याःसा खर्च ला झीगु बचय् जुल नि। हजुर, हजुर। हला। व थें तुं जस्तो आः स्थानीय नं व अयो खँ त दु। व ज्या छु धाःसा झीसं थ्व झीसं मितव्ययिता अपनय् याये मफुत धाःसा थ्व हानं खर्च बढे बढे याना वनी खःसा झीपिं गरिब जुइ बाहेक छुं नं मरु। अय् ज्यूथाय् तक झीसं संशोधन यानाः चाहिँ खर्च घटे याये पाइसे वनेमाः छगू खँ व जुल। दोस्रो खँ छु धाःसा थ्व प्रदेश सरकारयात कि औचित्य साबित याये फय्के माल। आः संघीय सरकारं चाहिँ अधिकार त्वःतूगु मरु। अले प्रदेश सरकारं चाहिँ थःगु अधिकार फुल फ्लेज रूपमा कार्यान्वयन याये मफुगु कारणं यानाः थःगु औचित्य साबित याये मफयाच्वंगु दु। जस्तो न्हाचः भाषा ऐन नं खँ झीसं हया। हजुर, हजुर। व छु धाःसा प्रदेश सरकारयात फुल फ्लेज रूपमा चाहिँ अधिकार बियाः व अधिकार च्वनाः प्रदेश सरकारं चाहिँ ज्या यानाः चाहिँ थ्व प्रदेश सरकार चाहिँ ठीक जू धकाः गु औचित्य साबित, जनतायात औचित्य साबित याये मफुगु खःसा थ्व संघीयता खारिज याःसा। प्रदेशयात, थ्वयात खारिज याःसा दु। आः प्रदेश खारिज यायेबलय् संघीयताया खँ वइतिनि हानं। आः संविधान संशोधन खँ वया खँ वयाच्वंगु खः। आः व जस्तो संघीयतायात खारिज यायेबलय् हानं छु जुइगु खः? म्हिगः गु आन्दोलन प्राप्त जू संघीयता। आः थुइत खारिज याये धायेबलय् ला झीसं जैसे उलि उपयुक्त जुइ मखु, तर छु धाःसा परिमार्जन यायेगु सिलसिलाय् चाहिँ यदि प्रदेशया अधिकार झीसं प्रदेशयात झीसं औचित्य साबित याये मफुत धाःसा प्रदेश लिकाःसां अके चाहिँ जिं स्वयेबलय् ठीक हे जुइ थें च्वं। कि मखुसा उइत औचित्य साबित याके माल, ज्या या धकाः मखुसा लिकाये माल। कि मखुसा उइत पूर्ण रूपं अधिकार बी माल, कि मखुसा पूर्ण रूपं हटे याये माल। हजुर। थ्व बिचय् चाहिँ कतका चाहिँ तये मजिल धइगु हजुर। छिगु धारणा पक्का। व धायेबलय् आः छम्ह मन्त्री जुइम्ह, व हे प्रदेशय् च्वनाः मन्त्री जुयाम्ह, मन्त्री जुइम्ह चाहिँ थ्व दूरदृष्टि मरु ला, थ्व अज्ञानता ला नं धाये फु। तर व चाहिँ वास्तविक जिगु, व फुक्क जिगु अध्ययन नं दु, फुक्क दु। मखु ला। व छु धाःसा झीसं प्रदेशयात औचित्य साबित याके माः। ज्या यायेबलय् लाज याना बी मजिल। थौं झन आवाज उठे जुयाच्वन, व हे खः। झीसं नं झन आवाज नं छुं प्रतिबिम्बित याये माः। खः, खः। झन आवाज त झीसं थासय् तये मफुत ला, जनप्रतिनिधि ला मतलब मरु। आः थौं झन आवाज चाहिँ व हे उठे जुयाच्वन। पक्का खः। धायेबलय् आः छि चाहिँ प्रदेशं संघय् वनेमाःगु आवश्यकता जुल का। आः जिं, अय्‌जुयाः छि छगू चाहिँ न्ववाः दु कि, आः जि चाहिँ प्रदेश सभा सदस्य दने मखुत धकाः धयादिल। आः थ्व हे थुपिं केसं चाहिँ आः संघय् वनाः चाहिँ संघर्ष यायेगु बिचारं धयादीगु खः कि गय् खः? आः जिं व निर्वाचन दौरानय् नं छु धाःसा, झीत, झी पासापिं नं, जस्तो संघर्ष याःपिं पासापिं मेपिं नं दु। आः न्ह्याबलें वये थासय् च्वनाः ला मेपिं थाहां वये माःगु धइगु नं दु नि। व कारणं छु धाःसा जिं निश्चित रूपमा चाहिँ जिं प्रतिबद्धता जाहेर यानागु दु। जिं जनताया न्ह्यःने नं धयागु दु, कार्यकर्ता माझय् नं धयागु दु, जि आः चाहिँ प्रदेशय् दने मखु। आः दने मखुत। दने मखु। तेस्रो पटकय् दने मखुत। तेस्रो पटक दने मखु। 81 सालय्, 84 सालय् दने मखु। हजुर। आः संघय् झीत अथे अवसर बिल धाःसा संघय् दनेगु खः, मखुसा जि दने मखु धइगु जिं प्रतिबद्धता जाहेर यानागु दु, जिगु प्रतिबद्धता कार्यान्वयन जुइ। जनतां चाहिँ माग याःसा ले? जनतां माग याःसा, जनतां माग याःगु अवस्था नं जिं स्वयेबलय् आः प्रदेशय् चाहिँ जि जनतां माग मयाः नं फु, जिं प्रतिबद्धता जाहेर अनुसार माग मयाः नं फु, याःसां नं जिगु चाहिँ अके पलाः वनी मखु। धाःसा संघय् वनेगु बिचार दु। हजुर। छिथे ज्याःपिं मनूत संघय् नं वनेमाः का। छाय्धाःसा छिकपिनि नारा दु नि सा, म सेवक होइन, म मालिक होइन, म सेवक हुँ धाइम्ह पति, मखु ला। भाषण होइन, भाषणले समृद्धि आउँदैन, कामले समृद्धि आउँछ धकाः छिगु नारा दुगु जुल। हजुर। व हे कथं छि ब्वाँय् नं वनाच्वंम्ह पति व्यक्तित्व जुल। व हे कथं परिणाम नं पिहां वयाच्वंगु दु जुल। हजुर। जस्तै भाषा विधेयक पिहां वल छिगु, मखु ला। आः छिगु उखे स्वल धकाः धाल धाःसा पांगा, आः छिगु नकतिनि जिं छकः स्वया कि, पांगाया नकतिनि छिं हे धयादिल, थन मछि मठ मन्दिर बने जुयाच्वन। दक्षिणकाली नगरपालिकाय् 6 दर्जन धाइथें योजना चाहिँ छिगु कार्यान्वयन जुयाच्वंगु दु। थौंकन्हय् फुक्क भाषण जक बियाः गफ जक यानाः नइगु जमानाय् छिथे ज्याःपिं न्वने वाइ मखुपिं, कम बोल्ने तर काम धेरै गर्ने व्यक्तित्व लाःपिं व्यक्तित्वपिं जुल। छिथे ज्याःपिं मनूत संघय् वने नं माः। हजुर। छाय्धाःसा अज्याःपिं व्यक्तित्वपिं वन धकाः धाल धाःसा देय्‌यात सही थासय् हये फइ जुल नि। अथे ज्याःपिं व्यक्तित्व कम थौंकन्हय्, चाकरी याये फुपिं, मखु ला, व्यक्तित्व जक थाहां वनीगु जुल। आः छिथें खँ ल्हानाच्वनागु इलय् अथवा दुहां वल छि, राजनीतिके दुहां वनी। हजुर। मखु ला, छि थ्व विषयवस्तु नं काचाक्क राजनीति मखु जुया। आः छि थौंकन्हय् आः छु न्हूगु योजना छु दय्काच्वना? आः जिगु न्हूगु योजना छु धाःसा, आः जिगु थ्व कार्यकाल गुलि दु, सफलपूर्वक झीसं थ्व जिगु जनताया सेवाया लागि छगू समर्पित जुइधुंगु कारणं यानाः जिं जनताया सेवा यानाः थ्व कार्यकाल जिं बितय् याये। अके बिचय् नं आः जिं छु छु फु खः यानाः थ्व धुंकाः अले लिपतय् चाहिँ छिं धयाथें तुं यदि अवसर परे जुल धाःसा, आः संघीय संसदय् नं वनेमाल। उकिया लागि जिगु पूरा कार्ययोजना दु। व अनुसार नं जि न्ह्यःने वना नं च्वनागु दु। उकिं छु धाःसा जि जनताया न्ह्यःने न्ह्याबलें सेवक रूपय् प्रस्तुत जुयाच्वनागु कारणं व जि न्ह्याबलें सेवक रूपय् प्रस्तुत जुइगु खः, जि सेवक हे खः। आःया दिनय् नं जि थ्व सेवक रूपय् छकः हानं छकः जनताया सेवा याये, आः थ्व प्रदेशया सेवा याये धुन, अन आः थ्व संघय् वनाः देशया छकः सेवा याये दःसा, अकिं आः थःगु अभिलाषा पूरा जुइ। अले न्ह्याबलें च्वनेमाः, संघय् नं न्ह्याबलें च्वनेमाः धइगु नं मरु। छकः दनाः छकः त्यात, छकः थःगु ज्या जक क्यनेगु। थःम्हं जिं थ्व यानागु दु, कालान्तरं झीसं आत्मसन्तुष्टि जुइमाः मनू जुयाः। मखु ला, झीसं ध्यबा कमाय् यायेगु छथाय् त्वःतासां नं, झीसं ध्यबा दु न्ह्याक्व कमाय् याःसां गाइ मखु मनूत। ध्यबा कमाय् याःसा वया अनुसारं खर्च नं जुइ, न्ह्याक्व दःसां गुलि दत उलि असन्तुष्ट जुइ। व कारणं झीसं गुगु ज्या यानाः, ठीक ज्या यानाः, जनतायात झीसं सेवा यायेगु हिसाबं ज्या यानाः, जनतायात प्रत्यक्ष रूपमा महसुस याके फत, ए, थ्व ठीक जू नि धकाः महसुस याके फत ला, व झीके आत्मसन्तुष्टि व हे खः। उकिं झीत गन थ्यंकेमाः उकिं थ्यंकी। झीत आत्मसन्तुष्टि गुलि जुल, मनू उलि हे सुखी जुइ। खः। धनं ला दुःखी बाहेक छुं हे जुइ मखु। व कारणं छु धाःसा आत्मसन्तुष्टि जुइक ज्या याये जिगु लक्ष्य खः। उकिया लागि जिं मेहनत यानाच्वनागु दु। धायेबलय् चाहिँ छि आः गुलि नं चाहिँ थ्व 10 वर्षया कार्यकाल धायेमाल का, छिगु 7 वर्ष ला वन, 3 वर्ष बाकी दनि। हजुर। 7 वर्ष सन्तुष्ट हे जू छि। खः ला। छगू भचा न्ह्यइपुसे च्वंगु न्ह्यसः तयेत्यनागु छितः खला। आः छि मन्त्री जुयादिल 9 महिना, आः ला मन्त्री मदये धुंकल। मन्त्री जुइ इलय् आःया समययात तुलना स्वयेबलय् गय् खः, अनुभव गय् दु? आः व मन्त्री जुइ व आःया समय तुलना यायेबलय् आकाश जमिनया फरक दु। हजुर, हजुर। मात्र छु धाःसा झीसं व समय गय् यानाः व्यवस्थापन यायेगु धइगु खँ खः। जि मन्त्री जूबलय् जिं फेसबुकय् स्ट्याटस छु तइ धाःसा, द चाहिँ सगं बीथाय् मखु ला, सम्मान यायेथाय् गनं सःते मते धकाः फेसबुकय् तक तयेमाल का थें। हजुर। छाय्धाःसा मन्त्री जुइ, आः 9 महिना मन्त्री जुइ धकाः सुनानं मस्यू नि। खः। 2 महिना मन्त्री ला, 3 महिना मन्त्री जुइ ला, ठेगान मरु। कम से कम थः जुइबलय् छुं न छुं ज्या क्यने फःसा जक व सार्थक जुइ का। खः। आः व बढाइ जक कयाः, सम्मानय् जक ब्वाँय् जुयाः, अकिं ला थःगु समय लस जुइ। व कारणं छु धाःसा जिं अय् बधाई सम्मान कार्यक्रमय् कम हे वना। तर आः गुलिं बेलय् मवंसे गाइ मखु, स्व। गन गन झुगय् यानाः यंकीगु। अय् तक नं जुल। हजुर, हजुर। मखु ला। व अय् जुयाः छु धाःसा उबलय् समय साह्रै व्यस्त जुइगु जुल, समय व्यवस्थापन याये थाकु। तर अर्धका आः थ्व मन्त्री मदयेधुंकाः नं हाइ दु, फुर्सद दु, न्हिसिन्हिसिं द्यना नये दु, व चाहिँ मखु। छु धाःसा आः नं कार्यक्रम सार्यक्रम जुयाच्वनी, वयात झीसं व्यवस्थापन ला याये माल। व व्यवस्थापन यानाः अके माथि थप भचा अध्ययन नं याये माल। अले हानं छु धाःसा न्हाचः जिं धयाथें तुं आः झीगु छु झीगु टार्गेट दु। व टार्गेट मिट यायेत आः गय् यानाः माःगु व नं सोचे यानाः न्ह्यःने ला बढे जुइ हे माल। अर्धका झीसं फुर्सद कयाः आनन्दं च्वनाः चाःहिलाः नलायेबलय् ला व ला झीसं व ला पूरा याये फइ मखु। अर्धका छु धाःसा मन्त्री जुइबलय् भचा समय व्यवस्थापन याये थाकु, आः समय व्यवस्थापन याये भचा अःपु उलि जक पाः। मखुसा मखु धइगु खःसा न्ह्याबलें जनताया लागि समर्पित खः, सेवा यायेगु खः, सेवाया लागि झीपिं ब्वाँय् जुइगु खः। पक्का, छता छगू गय् जुइ धकाः धाःसा पद दइगु टाइमय् मनूतय् चाहिँ चाकरी यक्व दइगु। पद मन्त ला चाहिँ चाकरी याइ मखु धकाः धाःगु खँ खः, सही खः ले? एकदम, एकदम सही खः। आः थ्व छु धाःसा आः व चापं नं सी दइ जुल। मन्त्री जुइ सायद माथां नं सःताः, माथां न्हाचः जिं धाये धुन, झुगय् यानाः तक नं मखु ला, यंकल। ए, जि कार्यक्रमय् वये मखु, थ्व जि बधाई कार्यक्रमय् वये मखु धाःसां झुगय् यानाः तक नं खँय् सगं बिल। तर व त व बांलाःगु चिज मखु। झीसं सगं कायेगु छकः काये ला गाः। व मन्त्री जूखुन्हु दिनय् छकः समय, व सगं काये ला गाः। आः हरेक मन्त्रीं आः टोलय् वा धाइ, टोलय् वने धुंकाः छेँय् वनेमाल। आः छम्हस्यां छेँय् वल, अन सारा छेँय् दुहां वनेमाल। उथाय् छेँय् वं, जिथाय् छेँय् मवः धाइ जुल। खः, खः। आः टोलय् वंसा छगू टोलय् वंसा मेगु, अन टोलय् चाहिँ वनाः सगं काये ज्यू, जिथाय् मवः धाइ जुल। यावत किसिमं छु धाःसा छगू झीके छु धाःसा चाकरी प्रवृत्ति नं दुगु कारणं यानाः थ्व जिं स्वयेबलय् थ्व संस्कार डेभलप जुयाच्वंगु थें च्वं। हजुर, हजुर। थ्व चाकरी प्रवृत्ति जिं स्वयेबलय् निर्मूल यायेमाः, निरुत्साहित यायेमाः। झीसं थ्व आः खः, जिके आः चाकरी यायेगु बानी नं मरु। छकः वनाः धया ज्यूसा जिल, हानं व निकः स्वः धाःगु नि झीत थ्व ला नेचरं नं ब्यूगु पति जुल। अज्याः छु धाःसा द हानं थ्व अज्याः व चाकरी चिकरी याइ यक्व, याना मयः का। जिं व द सःते मते, सःते मते धाःसां सः सःति वने माल। बाध्यता हो। बाध्यता हे, व छकः निकः वनेमाःगु अवस्था वल। फरक चाहिँ व दु। थ्व छु धाःसा झीगु संस्कार व झीगु सोचं चाहिँ थथे चाहिँ थथे तःधंगु ज्या यानाच्वंगु दु। व सोचत झीसं परिवर्तन याये मफुतले झीपिं थथे जुयाच्वनी। पक्का, पक्का। छाय् धाःबलय् इन्डियाय् स्व, आखु नरेन्द्र मोदी स्वकः स्वकः प्रधानमन्त्री तयाः ला, उइत खेँ ब्यू धइगु समाचार गनं हे मवः। खला। खेँ धकाः व स्वागत याः धइगु गनं हे मरु। हजुर। युरोपीय राष्ट्रय् स्वल धकाः धाल धाःसां नं, सुं मन्त्री जुल धकाः धाल धाःसां, बढे ब्यूस्यां नं व मन्त्री वल ला वं गयो नीति याइ, उइत गयो नीति बीमाः। उइत छु ज्या ब्यू, छु धाःसा चाहिँ यो सल्लाह बेस ठीक जुइ। हजुर। थुइत चाहिँ थुकिसिमं ज्या बीमाली, थुइ मन्त्री कार्य थुइत थ्व थ्व चाहिँ योजनात बीमाली धया व सोचय् वनी। झीथाय् चाहिँ चाकरी याः वनी जुल। अले अय् भमाल योजना ला चाहिँ तुर्जना सालाकाः वइ छौ स्वभाव नं दुर्गा धाः खला। ए, वल, व तुर्जना सालाकाः वइ ला झीगु प्रवृत्ति उठित नं जिं धाः नं सोच, सकारात्मक सोचं झीसं न्ह्यःने गुले तक वने फइ मखु। थ्व संस्कार त झीसं त्याग याये नं फइ मखु। हजुर। मखला। थ्व संस्कार त झीसं त्याग याये नं माः। आः व तुर्जना साली उखें चुकुर लागि थें थःम्हं उलिमछि बांलाक ज्या यानागु थें च्वं, तर थ्वयासं ब्वःबीके त्वःती मखु। हजुर, हजुर। व तुर्जना साली वनाः तुरुन्त खँ ल्हायेगु यानाः ब्वःबीके। अले अघि छु धाःसा छौ चाहिँ निराशापन वइ ज्यात। खः, खः, खः। ए, जिं थुलिमछि याना हे द थथे यानाच्वन। अन मनू नं स्यू थ्व थथे याना, थ्व थथे याः धकाः। खः, खः। अझ थ्व प्रवृत्ति झीसं गुलि तक त्वःते फइ मखु। झीपिं चाहिँ थ्व हे दलदलय् झीपिं फसे ज्यात नि। थुकिं झीपिं पिहां वनी जरुरत दु, पिहां वये माल। मखला, थुलिमछि वर्ष दयेधुंकल। 46 सालय् झीसं प्रजातन्त्र हयेधुंकाः, प्रजातन्त्र स्वतन्त्र नामय् झीपिं थन थ्यने धुंकल। हजुर, हजुर। अतक नं व न्हापायागु सोच दु नि, चाकरी चापलुसी सोच चाहिँ त्याग याये फु अवस्था मरु। अले झीसं व्यवस्था परिवर्तन जक यानाः छु याये? झीपिं थः परिवर्तन जुइ मफुतले व्यवस्था परिवर्तन यानाः मजिल। पक्का खः। व्यवस्था परिवर्तन नाप नापं झीगु थःगु सोच नं परिवर्तन याये माल, थःगु व्यवहार नं परिवर्तन याये माल। अले जक झीसं थ्व व्यवस्था परिवर्तन नाप नापं झीगु देशयात गन थ्यंकेगु खः, झीगु समाजयात गन थ्यंकेगु खः, सकारात्मक सोच हिसाबं, सकारात्मक रिजल्ट हिसाबं झीसं थ्यंकेगु, अले तुं झीसं याये फइ। पक्का खः। थौं थ्व हे मरु कारणं यानाः देय् झन झन ल्याहां वनावल, खला। हजुर। राणाकालय् चाहिँ तसकं चाहिँ चाकरी यायेमाः धकाः धाल, 7 सालय् प्रजातन्त्र वल, अनं वये ताल। 63 साल चाहिँ तसकं परिवर्तन जुइ धयाः आशा वःगु, झन हे चाहिँ चाकरीबाज यक्व बढे जुयावल धाःथें तुं खः, खला। छिलिसे खँ ल्हाये यक्व मं दु का। हजुर। तर समय व हे खः। हजुर। सीमित समय त जुइ, समय तसकं कम जुइ धुंकल। जिं न्हाचः नं धया कि छिथें ज्याःपिं मनूत नेपाःया केन्द्रीय राजनीतिइ वनेमाःपिं व्यक्तित्वपिं खः, गुपिं व्यक्तित्वपिन्सं निस्वार्थ भावं थ्व देय्‌या लागि, समाजया लागि ज्या यानाच्वंगु धकाः न्हाचः नं जिं धया। अय्‌जुयाः छिं न्हाचः धाःथें तुं झीथाय् नेपालय् सत्ताय् च्वने धुन ला, पदय् च्वने धुन ला, त्वःती मखु थाय् का। हजुर। मखु ला। आः छि चाहिँ मखु, जि गत, जि ज्या याये गत, आः न्हूम्हय्‌सित वयेमाः धयाः पद त्वःता बीम्ह पति का। मेपिन्त त्वःति त्वःति धयाः ककुचिना पिचिना च्वंसां पिहां वनी मखु। खः कि मखु? आः छि चाहिँ मखु, गत धाये फु, व गु चाहिँ त्यागीपन खः। हजुर। कृष्णप्रसाद भट्टराईया सोचय् लाःपिं व्यक्तित्व पाखे लावं धाये माल का, मखु ला? सन्त नेताया चाहिँ संगतय् लाःपिं व्यक्तित्वपिं जुल। अज्याःपिं व्यक्तित्वपिनिगु चाहिँ नेतृत्व थौंया आवश्यकता खः। अन्त्यय् छु धाये चाहेछ? अन्त्यय् थ्व नकतिनि धयादिसें तुं थ्व झीसं व्यवस्था परिवर्तन नाप नापं झीगु थ्व देशयात चाहिँ परिवर्तनया लागि सकारात्मक सोच अनुसारं झीसं ज्या यानाः थ्व देशयात झीसं चाहिँ गु आः थौं निराशापन दु, आः झी युवात अप्वः यानाः विदेशय् वनेगु क्रम जारी दु। झीगु देशया वास्तविक चित्रण झीसं स्वयेमाल धाःसा एयरपोर्टय् स्वयेमाल धाःसा झीसं खनी। झीगु नेपाल गन दु धाःसा एयरपोर्टय् दु। नेपालया अवस्था गन दु धाःसा एयरपोर्टय् दु। अन च्वनाः झीसं एकछिन स्वयेबलय् चाहिँ झीगु मनय् दिक्क लगे जुइ, छु धाःसा झी युवात फुक्क पिहां वनाच्वंगु दु। उइत रोके यायेत चाहिँ झीसं चाहिँ झी थ्व नेतृत्व वर्गं चाहिँ विशेष रूपमा स्वयाः सकारात्मक सोच अनुसार झीसं न्ह्यःने मवत धाःसा झीगु देशया अवस्था अझ नं जटिल जुइ। खला आः झीसं थ्व युवात पिहां वनाः रेमिट्यान्स मार्फत झीगु देश चलाये धइगु व सोच नं व चाहिँ छगू हावदँ ठीक मजू व। झीगु देशय्, झीगु थुलिमछि स्वर्ग थें ज्याःगु देशय् झीगु पाखुरा खिया यानाः झीसं थन छुं प्रगति याये फत धाःसा व दिगो जुइ। अले मेगु विदेशं झीत हेपय् नं याये फइ मखु। थौं विदेशं झीत हेपय् याइगु अवस्था दु। व कारणं नेतृत्वत नं नकतिनि छिं धयादिसें तुं निश्चित अवधि च्वनाः चाहिँ थःम्हं प्रगति यानाः याये मफुत धाःसा त्वःताल माल। आः न्ह्याबलें बुरा जुइक तक नं प्रधानमन्त्री माःगु जुल ला हो। अले अकिं ला देशयात झीसं ला ठीक थासय् यंके फइ मखु। झीसं थः मन्त्री नयेगु पद, प्रधानमन्त्री नयेगु, उच्च ओहदाय् च्वनेगु जक झीगु उद्देश्य मखु। देशयात झीसं ठीक थासय् यंके फःसा जक झीसं न्ह्याथाय् च्वंसां झीपिं सन्तुष्ट नं जुइ, आत्मसन्तुष्ट जुइ, विदेशं हेपय् याये फइ मखु। आः थौं विदेशं हेपय् यानाच्वंगु कारण व हे खः। व कारणं छु धाःसा युवा वर्गतय्त झीसं आकर्षित यानाः थन देशय् तयाः युवा वर्गया पाखुरा खिया यानाः झीसं थ्व विकास याये फत धाःसा अले चिन झीपिं झीगु चाहिँ थ्व समृद्ध नेपाल धकाः गु झीसं धयाच्वंगु दु, झीसं म्हुतुं जक धयाच्वंगु दु, व्यवहारय् मरु, अले चिन व्यवहारय् खने दइ। जिं अन्त्यय् जिं थ्व देशया झीगु समृद्ध यायेत भाषणं मखु, ज्या यायेमाः धकाः जिं थुलि हे धाये। यक्व यक्व सुभाय् खला। छि थःगु हे व्यस्तताय् लाःम्ह पति व्यक्तित्व, अय्सां नं जिमिगु निमन्त्रणा स्वीकार यानाः थन थ्यंक झायाः थःम्हं यानागु ज्याझ्वः, देय्‌या वर्तमान अवस्था, यायेमाःगु छु दु व थःगु भावी योजना सहित कनाः छगू अत्यन्त सकारात्मक खँत छिं कनादिल। थुकिं यानाः स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं र नेतृत्व यानाच्वंपिं व्यक्तित्वपिन्त नं छगू शिक्षा जुइ धयागु झीसं भलसा कया। हजुर। छि थन थ्यंक झायादीगुलिं हानं छकः छितः यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, नकतिनि स्वयादिल पूर्व मन्त्री माननीय पुकार महर्जन जु नापंया खँल्हाबल्हा। धात्थें नं थ्व देय्‌लय् धात्थें बांलाका यंकेगु खःसा, थ्व देय्‌यात समृद्धि यायेगु खः धइगु जूसा, भाषणलय् होइन, कामलय् समृद्धि आउँछ धकाः धाःगु वय्‌कःया नारायात सकसिनं मनन यायेमाःगु आवश्यकता दु। थौंकन्हय् खोक्रो भाषण र खोक्रो सपनां यानाः देय् बर्बाद जुयाच्वंगु इलय् वय्‌कलं धयादी थें तुं हे झीगु व्यवस्था जक परिवर्तन जुयाः नं मगात, सोचयात परिवर्तन यायेमाल, सकारात्मक सोचयात अभिवृद्धि यायेमाल, नकतिनि वय्कलं तसकं मार्मिक खँ नं धयादिल। नेपाःया चित्र स्वयेगु खःसा एयरपोर्टय् वनाः स्वः वने धकाः धाल धाःसा थौं तःधंगु दुर्भाग्य, दुर्दशा झीसं खनाच्वनी। थुकियापाखें मुक्त जुइमाः। थुकिया लागि सही सोच, सही नेतृत्व व सही ढंगं चाहिँ योजना कार्यान्वयन यायेमाः धकाः धइगु गुगु वय्कःया सोच खः, थ्व सोचयात झी सकसिनं नं मनन यायेनु र विशेष रूपं नेतृत्व वर्गं नं मनन यायेनु र वय्कः थें जाःपिं मनूतय्त 2084 या नेतृत्वय् छ्वयेमाः धइगु नं सकसियां सोच वयेमाः, थुकिपाखे ध्यान वनेमाः, नेतृत्वया नं थुकिपाखे सोच वनेमाः धइगु इनाप यासें थौंयागु थुगु ज्याझ्वःपाखें जि ज्याझ्वः न्ह्याकामि बिसन्तर शाक्यं नं बिदा कायेगु जुल। लिपायागु ब्वय् हानं नापलाः वयेगु याइ जि, अबलय् तकयात बिदा बियादिसँ, बिदा बियाबिज्याहुँ, ज्वजलपा, नमस्कार।